रायगढ़ जिला के बरमकेला ब्लॉक में स्कूल सफाई कामगार कर्मचारी मन के सामूहिक बैठक के आयोजन हर क्रिकेट मैदान बरमकेला म होइस, जहां शासन ले अपन मांग अउ हक ला लेकर के अपन अपन मंशा ला जाहिर करिन हे। आप सबो ला बताना उचित लाजमी हवे कि स्कूल सफाई कर्मचारी मन के कई साल ले सफाई कामगार के रूप में अपन कार्य सेवा ला देवत हे, जहां मात्र 10 से 12 बजे तक 2 घंटा के स्कूल में सेवा ड्यूटी ला बजावत हे अउ मात्र 2300 रुपया के मानदेय ह सरकार हर महीना 4 महीना म देवत हे। 2 घंटा के ड्यूटी ऊपर से मात्र 2300 रुपया के तनख्वाह, परिवार के गुजारा होय तो कैसे होय? बस शासन के ऊपर म भरोसा के टकटकी हर लगा के बैठिन हे कि कब सरकार अउ शासन ह सफाई कर्मचारी मन के ऊपर म पारिवारिक जवाबदारी निभाए के बुता काम अउ दैनिक रोजी के भुगतान ल तय करही। जहां 4 बछर ले अधिक सफाई कर्मचारी मन छत्तीसगढ़ शासन सरकार ल आग्रह करिन हे कि कलेक्टर नियमित दर म काम रोजगार देवाएं अउ आग्रह करिन हे, लेकिन बस मिलत हे तो स्कूल सफाई कर्मचारी मन ल आश्वासन रूपी लॉलीपॉप अउ झुनझुना ही थमाए जात हे। जहां 8 से 10 बछर बीत गे, लेकिन ना कोई सरकार, ना कोनो राजनीतिक दरबार के सिपाही स्कूल सफाई कर्मचारी मन के समस्या दुखड़ा के निदान करोइया बिल्कुल ही नंदा गिन हे। बस नजर आवत हे तो चापलूस नेता ही, जे मन वोट बैंक बटोरे बर आनी बानी के गोठ बात सब्ज साज देखावत रहिथे, पर सफाई कर्मचारी मन के रोजी काम भुगतान मानदेय नियमितीकरण बर कोनो नुमाइंदा आघू डहर नइ आवत हे, न ही कोनो सरकार में मन के दुखड़ा समस्या के निदान करत हे। बस देवत हे तो तसल्ली अउ लॉलीपॉप अउ तारीख में तारीख ही मिलत हे सर। जेकर खातिर म बरमकेला ब्लॉक के सफाई कर्मचारी मन सड़क में उतारू होए बर अब तैयार होवत हें, जे मन सरकार ल आग्रह करिन हे कि जल्द से जल्द सफाई कर्मचारी मन के और भुगतान और रोजगार बर ध्यान दें। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।